रामधन साहब पैकरा जी नागपुरिया क्षेत्र कर बहुत अच्छा कलाकार है कि रे ये कोरोना कर विषय में एक सुंदर सा गाना सुनाऊ ने। अच्छा चलो ठीक है, राम निवेदन के हम स्वीकार करत ही। देखो आज देश विदेश अशांति है, घर घर उदासी है, दिन तो है पर सांझ सांझ लागत है, कभी दुनिया अंधार होई क्या होई। आज ऐसा बीमार आवत है, सुने में आवत है, सब जनता मन कर दिल दिमाग के झिकझोर के रख दी है। साथ में जन जन आज सोचे में मजबूर हो जाए कि आगे का होई, से के कोई नहीं जानत है। हो दिनी माझे दिसाथे अब साझे गे सजानी, कोरोना कर घाटा घेरथे। दिनी माझे दिसाथे अब साझे गे सजानी, कोरोना कर घाटा घेरथे। हाय रे सजानी भाई, कोरोना कर घाटा घेरथे। सवाल बाबरी लखे उड़े धुआं जहर लखे, हर दया सवाल बाबरी लखे उड़े धुआं जहर लखे। कोई तो अब करत विलापे सजानी, कोरोना कर घाटा घेरथे। हाय रे सजानी भाई, कोरोना कर घाटा घेरथे। इसने संकट मेरा सब से बीनती, मोर सब से बीनती मोरा। इसने संकट मेरा सब से बीनती, ओह सब से बीनती मोरा। मति लांघ मला छुमना रे खागे सजानी, कोरोना कर घाटा घेरथे। हाय रे सजानी भाई, कोरोना कर घाटा घेरथे। एक से आने एक कहाँ तीन कदम दूर रहे, तीन कदम दूर रहा। एक से आने एक कहाँ तीन कदम दूर, हर तीन कदम दूर रहा। और रहा मास को बांधाए गे सजानी, कोरोना कर घाटा घेरथे। हाय रे सजानी भाई, कोरोना कर घाटा घेरथे। कहत सरकार घरे रहु परिवार, घरे रहु परिवार। कहत सरकार घरे रहु परिवार, घरे रहु परिवार। तब मिली सुख संसार गे सजानी, कोरोना कर घाटा घेरथे। हाय रे सजानी भाई, कोरोना कर घाटा घेरथे। कोरोना कर घाटा घेरथे। हाय रे सजानी भाई, कोरोना कर घाटा घेरथे। हाय रे सजानी भाई, कोरोना कर घाटा घेरथे। इस गीत कर अंत में रवरे जनता का संदेश देख चाहिला रवरे। देखो गीत कर अंत में हम यह कहे चाहिला कि जे सरकार हमर लेकिन जो उपाय बतात हैं, जे आदेश करत हैं, उके हमें पूर्ण रूप से हमरे मन के पालन करे है। साथ में जे भी हमर गांव घर कर भाई बहन मने जे अपन पेट के वास्ते मजदूरी करे के लिए कहीं असम, भूटान, दिल्ली, बम्बई, गुजरात जहाँ भी जहाँ हैं, देश विदेश जहाँ भी हैं, उमन वहीं रुक जाएं। और ये सुने में आया है रांची से भी बहुत से हमार गरीब भाई मन जे मजदूर करे जाए हमन पैदल चल के आवत हैं, उमन ले हम विशेष कहे चाहिला कि रावरे मन भी जहाँ ही वहाँ रुक जाओ। आज सरकार हमार लेकिन जिला स्तर, ब्लॉक स्तर, ग्राम पंचायत स्तर सब जगह जो है हम लेकिन सेवा करे के लिए तैयार हैं। आपने मन से आग्रह है कि कोई भी ग्राम पंचायत में जाए के आपने मन ग्राम पंचायत कर जे मुखिया हुई, सरपंच हुई, सचिव मन होबे या कोई हमार सरकारी कर्मचारी अधिकारी मन होबे, मन से मिल के रौरे मन इस सरकार कर जे सेवा हमके मन के देते हैं उनकर लाभ लेवे के चाहिए। और साथ ही साथ ये जे कोरोना बीमार ऐसा आ है, ऐसा बतात हैं, तो डर कर बात नखे। अगर रौके कुछ भरम है कि हो सकेला हमरे के भी बीमार हो सकेला, तो रौरे मने अस्पताल जाऊ, वहाँ नेगेटिव आवे चाहे पॉजिटिव आवे, डरे नखे, वहाँ नर्स डॉक्टर मन से अपने मन सहायता लू, संपर्क करूँ और अपने मन जो है निसंदेह जो है इलाज करूँ, रौर मन से आग्रह है। और जे भी सरकार तरफ से पुनः रौर के मन के कहे चाहिए कि जो सरकार से माने जे मदद मिलत है उकर अपने मन खुद के लाभ लें। जेकर घरे चाउर नखे दाइल नखे उमन भी अपने मने जैसे सरकार अभी खोल दे जगह जगह हर ब्लॉक जिला स्तर खोल है क्वारंटाइन सेंटर, आइसोलेशन सेंटर, राहत कोष शिविर। अपने जानत ही कि जगह जगह जो है आप तो भात तियन भी बना के शुरू कर दे हैं, तो जे भाई मन जगह दाइल चाउर नखे उमन अपने जाई के संपर्क करके कहूँ कि हमारे जब कुछ नहीं है तो सरकार जो है रौले के भात पानी का भी व्यवस्था कर हैं, तो अपने निसंदेह वहाँ जाई के अपन माने इस सेवा कर भी लाभ अपने ले सकीला। और साथ ही साथ हम यह कह चाहिए कि सरकार जे भी आज हमारे लगे जो नियम पालन करे के लिए कहते हैं उनकर पूरा पूरा हमके पालन करे।